की जय, एक दंत वाले की जय, पार्वती माता के बेटा की जय, शंकर भगवान के बेटा की जय। हाँ, बोलो कार्तिक के भाई की जय, बोलो मूसक महाराज की जय, लड्डू गोपाल की जय। अरे हो गे साले हो, सब्बो झन इही कर बोलवा दारू काय? ए, चलो त उठाओ तब। अरे नी उठत हे रे भाई गणेश भगवान, काय हो गे तेन ह? हमर दहन अब्बड़ गरू लागत हे। बने ताकत लगा के उठाहू तब तो उठही रे गणेश भगवान ह। सब्बो शरीर भर के ताकत ल लगा डारेन भाई, तभो ले नी उठत हे, काय करन हमन? साला हो तुमन ओ दहन दू झन हवो, तभो ले उठा नी सकत हो। कइसे नहा वहा के नी आहो का रे तुमन? अरे कइसे बात करथस रे भाई, मैं तो आज तरिया में डुबक के आया हूँ। महू ह तो एक ड्राम पानी में नहा के आहूँ सुबह सुबह। त फेर कइसे नी उठत हे गणेश भगवान ह? हे गणेश भगवान, तेहा काय बर नाराज हस तेला बता भाई। हे लंबोदर भगवान, हमर गांव में पाप ह एकदम बढ़ गे हे, तेकरे कारण तोर लेगत हन। त फेर कइसे मानबे तेला बता रे भाई। हे गणेश भगवान, ये दे अभी जाते जात नहीं, एक कोपरा तोर बर मोदक ला चढ़ाबो। हाँ, ले चलो बे, अब जल्दी उठाओ। ये दे त फेर लास्ट में एक कोपरा मोदक ले मानिस रे। अन हमर कनिहा टूटत हे तेकर होश नहीं हे। अरे आओ रे साले हो, धरे लागू गणेश भगवान ला, बोक बोक काय देखत हो? हाँ, हाँ, ले चलो, चलो, पंडाल कला लेगो। ले त फेर एक, दो, तीन। बोल लंबोदर महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। अरे रुक ना साले हो, अभी महाराज। कइसे बे समारू, पोस्टर ह ठीक हे नहीं बे? वाह, मस्त हे यार, एक नंबर, मजा आ गे। अब का हे, तेहा सचिव बन गे हस, त पोस्टर के पैसा ला तोर बिल म लिखे रबे। वाह, हाँ भाई, ते चिंता काबर करत हस रे? अउ कइसे बे बुलडोजर, तेहा खुश हस नहीं रे, तोल कोषाध्यक्ष बना दे हन तेकर सेती? वाह, एक नंबर भाई, ओमे का हे रे, आरती के बाद प्रसाद बटाई कार्यक्रम मोरे ताय। हो गे रे तुहर चंदा वाला कार्यक्रम हा। हो गे बे, हमन सब घर म चंदा मांग के आ गेन। ले त फेर के पैसा होइस तेला बताओ। ए दे, सब बोल जोड़ जाड़ के लिड़िंग लाड़ंग चीज ठास फूस 5002 रुपया होइस। अरे काय बर ठगत हस रे साला चुचरू, 6000 होय हे, 5000 ला बतावत हस। अरे साले भोकवा कहीं के डामर, 1000 ला बने हमन दुनों झन पौवा पीबे कहिके राखे हो नहीं बे। अरे ऐसा बात है क्या बिड़ू? ले ले, सॉरी सॉरी। हाँ, अब चुप्पे चाप रहा साले। काय गोठियात हो साला हो दुनों झन चुप्पे चाप? कुछु नहीं बे, साला डामर ह पूछत रहिस गणेश भगवान ला लाए बर कतना बेर जाबो कहिके। अरे ऐसे बात हे का? ऐसे बात हे त फेर सरपंच घर के ट्रैक्टर ला लाने ल परही। उही म तो लानबो का जी गणेश भगवान ला। हाँ त फेर ऐसे बात हे, चलो न गा सरपंच के घर म। ट्रैक्टर के चाबी मांग के हमी मन चले जाबो गणेश भगवान ला लाए बर। हाँ हाँ ठीक हे, ठीक हे, इसने बन जही ना त फेर। ले चलो रे बाप, देरी मत करो। कहाँ गा सरपंच, कहाँ हस गा? एक ठन जरूरी काम हे रे भैया, जल्दी आ। ए आदमी हा घर में रहबेच नी करे, कोन जनी काय काम करथे ते। का बे, काय बर गोहार पारत हो? अब एगा सरपंच, हमन ला गणेश भगवान ला लाने रहिस हे। लेन त बेटा हो, ओमे पूछे काय बात हे, चले जाओ लाए बर। अगा सरपंच, तो उही दिक्कत हे, काय म जाबो लाने बर कहिके। तेकरे कारण तोर कना हन भाई, तोरे ट्रैक्टर में जाबो कहिके, जोर के लानबो तहन। ए त सरपंच बने बता, तोर ट्रैक्टर कहाँ हे? जल्दी जाबो रे भाई, हमन ला लेट होथे। बेटा हो, मोर ट्रैक्टर में तो डीजल नहीं हे रे, कइसे जाहू? त ओमे का हे गा, हमन डीजल ला डलवा देबो रे भाई। हाँ, वो तोर खाता में लिख देबो, कतना पैसा होइस तेला। चल गा सरपंच, जल्दी चाबी ल दे भैया ट्रैक्टर के, हमन ला निकलना हे फेर। ए साला मन मोरे प्राण ला खा देथे भाई। ए देख न, फेर काय सोचत हे तेन हा। बने पूजा होही त बुलाबो कहत रहेन, अब दूसरा ल बुलाए लागही रे भैया। अरे ऐसे बात हे काय रे बेटा हो? ले दे त फेर चाबी ल धरो, जल्दी आ जाहू आई। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, टाइम पास तो कर डारेस, अब जल्दी कहाँ लाबो। चलो बे छेरी के लेड़ी हो। चल रे चुचरू, जावन दे रे हमर ट्रैक्टर ला। अरे जावन दे, जावन दे, जावन दे रे चुचरू, अउ गणेश भगवान के मूर्ति ला लावन दे। रुको न बे, हमू मन ला चढ़न देन साले हो ट्रैक्टर में। अरे हम लोग भी जाएंगे भाई लोग गणेश भगवान लाने। चल बे साला हो, सब झन गणेश भगवान लाए बर चल देबो, पंडाल ला कोन सजाही? जा तुमन एदे बने पंडाल ला सजा के राखे रहू, हमन 2 घंटा म आवत हन। ले ठीक हे, ठीक हे, जात हन बे, रो मत। बोल लंबोदर महाराज की जय। बप्पा मोरिया, मोरिया, मोरिया रे, बप्पा मोरिया। एगा गणेश वाला, हमन गणेश भगवान ले बर आए हवन, ले बने असन गणेश दिखा हमन ला। हव गा, एक नंबर वाला गणेश दिखा रे भैया हमन ला। वाह, ए देखो न बाबू, मस्त बने के बेर आ गे हव, मस्त गणेश भगवान ला बने तैयार करके राख डारे हवो, ले ने दे हावे देखो। देख तो रे भाई, एदे वाला गणेश भगवान एकदम मस्त चुक ले सुंदर दिखत हे गा। त ओ तो गणेश भगवान सुंदरेच दिखथे रे, ओमे शक के का बात हे? कइसे भाई चुचरू, त इही ला फाइनल करन का? वाह, एमे सोचे का बात हे रे भाई, मस्त हमन ला बड़े जन वाला गणेश भगवान मिल गे, चल इही लेगथन त फेर। ले जी गणेश वाला, इही ला फाइनल कर रे भाई। ले ठीक हे बाबू हो, बने आ गेव त बने बड़े वाला गणेश ला पा गेव, नी ते अब्बड़ झन आत रथे भैया इहाँ ले बर। हाव, हाव गा गणेश वाला, बने तो कहत हस, लेकिन एक कन कम रेट लगाबे रे भैया। वाह बाबू, मोरो मेहनत लगे हे, त 2-4 रुपया महूँ कमाहूँ नहीं गा। हाव, हाव, तभी त कहत हों, बने असन रेट ला देख के लगाबे कहिके। अच्छा, हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, चल। ले बोलो लंबोदर महाराज की जय, एक दंत वाले की जय, पार्वती माता के बेटा की जय, शंकर भगवान के बेटा की जय। हाँ, बोलो कार्तिक के भाई की जय, बोलो मूसक महाराज की जय, लड्डू गोपाल की जय। अरे हो गे साले हो, सब्बो झन ल इही कर बोलवा डारहू काय? ए चलो त उठाओ तब। ये। अरे नी उठत हे रे भाई गणेश भगवान, काय हो गे तेन ह, हमर डहन अब्बड़ गरू लागत हे। बने ताकत लगा के उठाहू तब तो उठही रे गणेश भगवान ह। सब्बो शरीर भर के ताकत ल लगा डारेन भाई, तभो ले नी उठत हे, काय करन हमन? साला हो तुमन ओ डहन दू झन हवो, तभो ले उठा नी सकत हो। कइसे नहा वहा के नी आए हो का रे तुमन? अरे कइसे बात करथस रे भाई, मैं तो आज तरिया में डुबक के आया हूँ। महूँ ह तो एक ड्राम पानी में नहा के आए हूँ सुबह सुबह। त फेर कइसे नी उठत हे गणेश भगवान ह? हे गणेश भगवान, तेहा काय बर नाराज हस तेला बता भाई। हे लंबोदर भगवान, हमर गांव में पाप ह एकदम बढ़ गे हे, तेकरे कारण तोला लेगत हन। त फेर कइसे मानबे तेला बता रे भाई। हे गणेश भगवान, ए दे अभी जाते जात नहीं, एक कोपरा तोर बर मोदक ला चढ़ाबो। हाँ, ले चलो बे, अब जल्दी उठाओ। ए दे त फेर लास्ट में एक कोपरा मोदक ले मानिस रे। चल रे घोटली, हमर गणेश भगवान ला गांव कोती लेग रे मोर भाई। कैसे बीड़ू, बहुत टाइम लगा रहा है रे बाप गणेश भगवान को लाने में। हाव, हाव, अब्बड़ बेर तो हो गे हावे। ये देख ना रे बाप, महाराज भी आ गया, लेकिन इन लोग नहीं आए हैं अभी तक। ले, कहाँ हे जी तुंहर गणेश भगवान ह? ओ ह तो नी आहे गा अभी, ले आतेच होही एक कन रुक। अरे जल्दी करहू काय बाबू हो, मोला दूसर कन घलो का पूजा करे ल जाना हे। अबे डामर, ए टुरा मन ला फोन लगात रे, कहाँ हे साला मन ह? ये रे, ये बे आ गेन रे। अरे कहाँ मर गे रहे हो बे, अब्बड़ बेर बाद आत हो। अबे ओला छोड़ साले, धन हमर कनिहा टूटत हे तेकर होश नहीं हे। अरे आओ रे साले हो, धरे लागू गणेश भगवान ला, बोक बोक काय देखत हो। हाँ, हाँ, ले चलो, चलो, पंडाल कला लेगो। ले त फेर, एक, दो, तीन। बोल लंबोदर महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। अरे रुक ना साले हो, अभी महाराज आहे, तेला आरती तो करन दे, तहन पूजा ल करत रहू। अरे अइसे का? लेगा महाराज ए दहन आ गा, बने पूजा ल करबो आए दहन। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हाँ, त संगवारी हो, पूजा पाठ तो होत रही, अभी गणेश चतुर्थी चलत हे ता, अउ सब्बो झन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत शुभकामनाएं। कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस, अउ सब्सक्राइब लाइक कर दू भाई लोग। वीडियो आए में थोड़ा देरी हो गे, वो का हे, कॉलेज वाले जाए ल लागथे नहीं गा, एक कन थोड़ा बिजी अभी चलत हे तेकर कारण। वैसे लेकिन हमन अभी प्रयास करत रहबो कि वीडियो लाए के, चिंता नहीं करना है तुमन ला। ले, धन्यवाद।